कमिश्नर कराची की हिदायतुनि ते कराची में केमिकल वारो खीर वापराईंदड़ दुकानुनि खे सील करण जो ऑपरेशन जारी आहे। तर्जुमान कमिश्नर कराची मूजिबि 2 ॾींहनि दौरान मिलावट वारो खीर विकिरो कंदड़ 27 दुकाननि खे सील कयो वियो आहे, जॾहिं त अॼु कार्रवाई दौरान वधीक 7 दुकानूं सील कयूं आहिनि। कमिश्नर कराची हसन नकवी जी सदारत हेठि इजलास तलब कयो वियो, जंहिंमें DG फूड अथॉरिटी ऐं ॿियनि अमलदारनि शिरकत कई। इजलास में फ़ैसिलो कयो वियो त खीर जे मयार ऐं मिलावट जे जांच ख़िलाफ़ मुहिम जारी रहंदी। डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज इस्लामाबाद जी अदालत PTI जे बानी ऐं बुशरा बीबी जी गिरफ़्तारीअ ते पाबंदी लागू कंदे गिरफ़्तारी खां अॻु वारी ज़मानत ते 25 नवंबर ताईं वाद करे छॾी। एडिशनल डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज मोहम्मद अफज़ल मजूका बानी PTI ख़िलाफ़ 5 ॿियनि केसनि जी ॿुधणी कई। हुन ॿुधणीअ में 9 मई वारो केस बि शामिल हो। ॿुधणीअ दौरान अडियाला जेल जे इख़्तियारनि तरफ़ां अदालत जे शोकास नोटिस जो जवाब न जमा करायो वियो। अदालत 9 मई समेत 5 ॿियनि केसनि में PTI जे बानी ऐं बुशरा बीबी जी गिरफ़्तारी ते पाबंदी लागू करे छॾी। फ्रांस तरफ़ां कतर ऐं UAE खे जदीद जंगी राफेल जहाज़ विकिरो करण ते भारतीय हुकूमत वाइड़प जो शिकार थी वई आहे। भारतीय मीडिया रिपोर्टुनि मूजिबि फ्रांस तरफ़ां कतर ऐं UAE खे जहाज़ विकिरो करण ते भारत जो एयर डिफेंस लाइ नवां स्ट्रेटेजिक ख़दशा पैदा करे छॾिया आहिनि। कतर ऐं UAE तरफ़ां पाकिस्तान ऐं तुर्की जे पायलट्स खे राइफल ऐं मेराज जहाज़नि जी तरबियत ॾियण जी इजाज़त ॾिनी वई आहे, जंहिंसां भारतीय फ़ौज जी खुफ़िया टेक्नोलॉजी ज़ाहिर थियण जा इम्कान वधी रहिया आहिनि। सूबाई वज़ीर वर्क एंड सर्विसिज ऐं जेल अली हसन ज़रदारी सां सूबाई वज़ीर लाइव स्टॉक एंड फिशरीज़ मोहम्मद अली मलकानी मुलाक़ात कई। ॿिन्ही वज़ीरनि विच में सूबाई तरक़ियाती मनसूबनि, ज़िलनि में हलंदड़ कम ऐं खातनि विच में बहितर लाॻापनि ते बहस कयो वियो, जॾहिं त उन मौक़े ते अब्दुल लतीफ़ मेमण पिणु मौजूदु हो। ॿिन्ही वज़ीरनि सूबे में तरक़ियाती मनसूबनि खे वक़्त ते मुकमल करण ऐं अवामी सहूलियतुनि जी बहितरीअ लाइ लाॻापियल हिकमत अमलीअ ते कमु करण जो इत्तफ़ाक़ ज़ाहिर कयो। तुर्की पंहिंजे एयर डिफेंस जी सलाहियत खे मज़बूत करण लाइ बर्तानिया खां 20 यूरो फाइटर टाइफून ख़रीद करण जे मुआहिदे ते सही करे छॾी। मुआहिदे सां लाॻापियल तक़रीब में तुर्की जे सदर रजब तैयब उर्दुगान ऐं बर्तानवी वज़ीर आज़म सर केयर स्टारमर शिरकत कई। तुर्की जे सदर उर्दुगान चयो त ॿिन्ही मुल्कनि विच में स्ट्रेटेजिक लाॻापनि जो हिकु नओं रस्तो बहाल थियो आहे। हिन मुआहिदे जी क़ीमत तक़रीबन $11 अरब खां वधीक आहे। तुर्की तरफ़ां कयल हिन मुआहिदे खे 2030 में मुकमल कयो वेंदो।